कताई कर काई के? हा। केरो बेटा छ, केरी छ बोडी। वा, वा, वा। जग हेगो छ बापू खेलाडी। वा, वा। चले जाया रे। लारा गिरा तिरु देवा बुरा दो। जय। अरे, श्री रामराव महाराज की जय। बला बला दन बीती जाए सा। बला बला दन बीती जाए सा। ए बला बला ओ दन बीती जाए सा। ए झिलिया। बला बला ए दन बीती जाए सा। बला बला दन डूबी जा रे। बोल भाई बोल। सेना सेना वेळा जाय रे, बला बला ए दन डूबी जा रे। बला ओ दन डूबी जा रे। ए सेनो सेनी करावा विचार। ए हा, हा, ओ ना। साधु संत के गजबार हॅलो। बला ए दन डूबी जा रे। बला बला ए दन डूबी जा रे। आओ। वा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। मनक्या मर जाणो। मनक्या मर जाणो। मनक्या मर जाणो पण मर जाणो। लार नाम लेऊ करणो। लार नाम लेऊ करणो। याडी डगरगी। हा। 12 दन वेगे। वेगे। याडीन जान 12 दन वेगे। हा वा। पण लार कोईतरी हा। छ। छ। ओर जागे पर्या कोईतरी ओर नाम लेरेच। हा। आपणेन। हा। भला तो किसका भी नहीं होता। हाँ, बुरा किसी का नहीं करना। पर बुरा करना ही छोड़ दे। वा। भला तो किसका ही करना नहीं होता, हाँ। तो बुरा ही करना छोड़ दे। छोड़ दे। आपणेती आचो तो केरी न वेतो विय। वेवाळो छेनी। हा। आपणेन तो आचो केरी हा। करतो आहीनी। हा। पण मांदो सुद्धा करेर छेनी। न करणो। हा व। एकांदी जर हमार तांडेर माई हावगे। हा। अन पामण नायकेर छोरी देखेन आय। आय। हाव। अन कारभारीरो घर कोसा। कोसान। कारभारीरो घर कोसान। कोसान। हाव। अन नायकेर छोरी देखेन पामण आहुरे। हावगे। अन कारभारीरो दोस्त वो पामणेर माई। हा। कारभारीरो दोस्त। पामणेर माई। हाव। आय परती। आय। आवरेच केन कारभारीन मालम वेगो। मालम वेगो। कारभारी खुर्ची घाललेन घरे मुंडाक मस्त रटान उंबर वटा लगान मेलो, कर मेलो माटी उंबर वटा पर रटान खुर्ची घाल दिनो। बेटो वेरो। अन बेटो वेरो। हाव। बेटो वेरो। हा। अन परती पामणो आयो। आयो। राम राम, राम राम। राम राम, राम राम। राम राम कारभारी, राम राम। हा, बेस। राम राम हेगी। हा। केवडी निकळे केवडी? काई छे के लागो, तमार तांडेर माई नायकेर छोरी कच देखेन जावासा। काई राव के लागो। देख। ओर छोरी काई देखो छ के लागो, हमार बंधुर छोरी देखो नी के लागो। कस छोरी छे? छोरी। हा। छोरी का? छोरी। बंदातळाती निंदाणा काढच। छोरी। बगर कोयतार साटा तोडच के लागो। देख। बगर कोयतार साटा तोडस। कुण केरो? कारभारी केरो। छोरी का? छोरी। बगर दातार जार काटस। देख। छोरी कसो, कस्यो हसरे छो गुलगुल। देख। हा, हेवाळो छ नी वंदुर अभी। हेवाळो छ, हेवाळो छ। हा, भुंजच, भुंजच, जरा दम पकडो। भुंजच पण जरा दम येती। हा। हेवाळो छ बेटा, तम काळजीच मत करो, छोरी जायवाळ छ तमार कन। हा। पण हा। काई के लागो कारभारी? काई? छोरी का? हा, एकच नंबर। एकच नंबर। पण एकांदी बायलेकीर आचो वेरोच अंग जारेच नी। हा, जाय दो। जाय दो नी। हा। का वन होटो कसो? हा, मत। कारण वेळ पल पर जारी छ। हा। आयुष्य माई काई ले जायवाळ छा। हा। जैसा आया बंदे वैसा जाएगा। वैसा जाएगा। हा, मुठ बंध के आया। मुठ बंध के आया, हाथ पसारे जाएगा। वा। मुठी बांधन आयच? हा। शिवाजी माणिक चव्हाण, ओ हमार बापू सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, ओ एक हाते दिने, याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटी बद्दल धन्यवाद। काई के? हा। मुठ बंध के आया, हाथ पसारे हाथ पसारे चला जाएगा। हा। एक दन जायवाळ छा रे। जायवाळ छा। एक दन डगर जायवाळ छा। हावे। काईच कोनी ले जायवाळ, दिले पर कंजोरा छोड देताणी डगर जायवाळ छा। तोडन। काई ले जायवाळ छा? वाटे मेलन तोडन पर ले जावच महाराज। केरो बेटा छ। केर बोडी। केर बोडी छ। वा। केर धन छ, केर दौलत छ, केर म्हाडी छ। हा, तू दान कर सवार दिशेर, हा, तार छ जको। कतो? तू केरोची नी, केर कुण छ, केर कुण छ, बस वाटप करनी सवारती हमने निकळच। ए वेनुई। हा। मार सामू रे रेची, मार सामू का डिग रेची? अब तू केरोच ना केरोच महाराज। केरी कोई छे। कोई छे। जर साधु संत के। काई? नाही रे नाही कुणाचे कोण। वा। हा। नाही रे, नाही कुणाचे कोण। कुण छ केरो? हा, कोई केरी छे। केरीच कोई छे। हा, छेनी। सवारती शे तांडेवाळ्यान के दे, शे वाटप कर दो कन मोकळे चोकळे। भजन कोण है? हा। छोड जाया भाऊ, लारा कीरती रूप देवरा जोया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया भाऊ, लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। छोड जाया। हा। लार कीर्ती रूपेर माई उर जाया। वा। से केरे छा रे मारो, मारो। आता कोई छे तारो मारो। वा, वा। चले जाया भाऊ। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। छोड जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। से केरे छा रे मारो, मारो। बोल भाई बोल। आता कोई छे तारो मारो। वा, वा। चले जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया भाऊ। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। शिवाजी माणिक चव्हाण। वा। ओर सामती 51 रुपया पारितोषिक है। और साथों साथ। हा। किशन चंद्रकांत राठोड ओर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। एक हाते दिने, याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटी बद्दल धन्यवाद। वा। केरो बंगला केरी छ रे गाडी। वा, वा, वा। केरी म्हाडी छ केरी हवेली। वा, वा। चले जाया रे, लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। केरो घर छ केरी छ माडी। बोल भाई बोल। केरो बेटा रे केरी छ बोडी। वा। छोड जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया रे। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। केरो घर। हाव। केर म्हाडी। वा। केर छ अंकुश? हा। काई? विमल भाई अंकुश राठोड, उंदुर सामू सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे, वो एक हाते दिने, याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटी बद्दल धन्यवाद। वा। केरो बंगला छ, हा। केर म्हाडी छ, वा। केर हवेली छ। हाव। केरो छ। हा, केरो कुण छ? केर बेटा रे केरी छ बोडी। वा, वा, वा। जग हेगो छ सारी खेलाडी। वा, वा, वा। चले जाया भाऊ। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। चले जाया भाऊ। लारा कीरती रूपे भाऊरा जोया रे। स्वर्गवासी। स्वर्गवासी शंकर सकाराम राठोड। वा। ओर सामती 101 रुपया पारितोषिक है। हा। महाराज इलाके डिगरे आपणे। करताई कर काई के? हा। केरो बेटा छ, केरी छ बोडी। वा, वा, वा। जग हेगो छ बापू खेलाडी। वा, वा। चले जाया रे। चले जाया या ओ। हा। जो। जीजाबाई शहाजी राठोड ओर सामती 51 रुपया पारितोषिक है। वो सुद्धा मार माता माऊली सामती ओ एक हात दिनी याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटी बद्दल धन्यवाद। वा। कारण केर बेटा छ, हा। केर बोडी छ, वा। केर धन छ, केर दौलत छ। हा। काई छेई रे? छेनी, छेनी। काई छेई, मोत चुकेवाळ छेनी। हा। मोत चुकेवाळ छेनी। हा। मरना तो एक हक का बाना है। हक का बाना है। वा। मनक्या जलमोच। हा, मरेवाळो छ। मरेवाळो छ। हाव। एक दन मनक्या मरे करता जलमो जको छ। हाव, हाव। मनक्या मरेवाळो। मरेवाळो छ। हाव। साधु संत के, मरना तो एक हक का बाना है। वा। मरना एक हक्केरो बानो छ। हा। ई उसना मळगो जको छ। हा। उसना मळगो जको छ। हा। ई वाटे परती ले जा, हा। ई घरे माईती ले जा, हा। ई कत्तेती कनी पण ले जाय वाळो छ। हा, हा। पण देव काई ओर निमत लगाडली है काई? हा, हा, लागे देईनी। कु मरो रे? हा। ई कु मरो रे, फलाण्या कु मरो, या कु मरो, ए कु मरो। हा, वाटे पच मरगो कस। ऑक्सिजन ठोको, मरगो। पिल दो मरगो। हा। औषध पिल दो, मरगो। मरगो। फांसी लेल दो। फांसी लेल दो, मरगो। झटका आवगो, मरगो। मरगो। हा। काईतरी बीमारी वेगी। ठोकर लागन मर जाय काई। पण ठोकर लागन मर जाय। पण वो पाय देईनी। पण वो पाय देच काई? हा। हा। वावडी पडन। मरगो। पण हम तो या कात घ्यायचा महाराज। का? तू कना चलो जाईस ना, हम कना मोकळे वाकेरेचा। ए, मन कार। कतराक तारलार बरकावा, बरकान, बरकान हातरे तुटरीस। का? करण भजन को। काई? छोड जाया रे। चले जाया बा। ए, लाखो रुपया कमाल रे कधी। बोल भाई बोल। हो, दांडेर भारे। हाव। दांडेर भारे। वेळ मळेनी पुन्हा रे आसी। वा, वा। चले जाया बा। चले जाया बा। चले जाया, घरदार छोड देन डगर जायवाळ छा। हाव। काई सुद्धा सोबत ले जायवाळ छेनी। हाव। काई छेनी, एक आपण कणदोरी सुद्धा देईनी सोबत। हा, देईनी। कणदोरी सुद्धा देईनी। छोड देन डगर जायवाळ छा। हाव। करताणी केन केरे छा। काई? एवढी कु काई छे को, पण हमार सामूर डोकरी डोकरा। हा। हमार सामूर डोकरा मरगो। मरगो। डोकरा मरगो। मरगो। हा। डोकरा तो मरगो। हा। पण डोकरार बाज। हा? डोकरार बाज। बाज। हा। डोकरार कपडा। हा। डोकरारो पटका। वा। वो सुद्धा। हा, सोबत। सोबत। हा। वो सुद्धा। गटडी सोबत। गटडी सोबत। हा। का? कसे वास? ओम ही एक भेना ओतरीच गटडी सोबत लेगेर एखादी एक जर बैनामावर जर हो तो बैनामा बी ले जाओ नी। ले जायनी। बैनामा आपण नामच नी। हाव। उ जमेनी महाराज। जमे काई उ? हा, हा। उ जमरो कोनी। हाव। करण भजन कच। काई? वाटो परती ले जावाचा मोता। काई करी ना गोदार। वाटो परती ले जावाचा मोता। कमी केनी पिसागन गोदार। वाटे परती ले जावाचा मोता। कमी केनी पिसागन गोदार। घरे माईती ले जावाचा मोता। कमी केनी पिसागन गोदार। मामा नाम काय? व्यंकट सकाराम पवार, उंदूर सामती वो बापू सामती, हमार मामा सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक है। हा। वो एक हाते दिने याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटी बद्दल धन्यवाद। काई किदे? काई? वाटे परती ले जावच मोत। हा। कामी छे पिसा। गणगोत, गणगोत। महाराज होटो पर। छ काई? ये आगड्या वाचन कर। ये आगड्या वाचन लागच काई? हा। कशेन दिने? निकिता अजय राठोड, ओर नातू डोकरी याडीरो, आणि शुभम सीताराम राठोड, हा, आणि ओर साथोसाथ ST, PSI, आज T कर मेलेच। अब म काई करू? हा, PSI Raosaheb RS. अब आतच छे जो RS म कुकु। वाचे जावच नितन भाऊ। हा, हा। हमार PS साहेबे सामुती 101 रुपया से पारितोषिक है। ओर साथोसाथ अंकुश धोंडीराम राठोड, ओर सामती 11 रुपया, सुनील लिंबराज राठोड, लातूर, ओर सामती 51 रुपया आणि सुमन वामन पवार, ओर सामती 21 रुपया पारितोषिक है। वो एक हात दिने याडी जगदंबा माऊली आनंद थाते भेटीबद्दल धन्यवाद। वाह। कारण कचा वाट परती ले जावाचा मोदाए। घरे माईती ले जावाचा मोदाए। ए, भर पिसा बँकेमा बॅलन्स। बोल भाई बोल। बँकेम बॅलन्स भरणा जीव बचालिये, पिसा जीव बचालिये काई? आहा। भर पिसा बँकेमा बॅलन्स। वा, वा। कोई छेनी तारे सोबत। वा, वा। वाटे परती ले जावाचा मोदाए। वाटे परती ले जावाचा मोदाए। लक्ष्मण राठोड, ओ मामा सामती 21 रुपया पारितोषिक है। हा। ओर साथोसाथ नाम काय? परसू तुकाराम राठोड, ओर सामती 21 रुपया पारितोषिक है। 29 रुपया देना को डोकरान भेना। हा। हावनी? हा, बिचारा बापडा, वर छिजा आपण साटान डगर के चक बाबू तार। एवढी जायनी महाराज। जायनी का? हा, हा। साटा मिटावा तो छेनी एवढी। छेनी, छेनी। हा, एवढी हा, बक्कळ। छेनी, साहेब केरोच म्हणे एवढी। हाव काय? हा। वा, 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 वा। कारण कच, हा। काई के? काई? बँकेम पिसा भरनाक, हा। बॅलन्स भरनाक, पिसाती मोत बच जायनी बाबू। बचेनी, बचेनी। हा। हा। पिसाती मोत बचेनी। बचेवा छेनी। हा। कारण काई कच? काई? चारी वाडी भाव किरी फौज। वा, वा, वा। माई पडी री याडीरी बाज। वा, वा, वा। बाज परती ले जावाचा मोदाए। कमी छेनी पिसा गना गोदारा। वाट परती ले जावाचा मोदाए। कमी छेनी पिसा गना गोदारा। चारी वाडी भाव किरी फौज। बोल, बोल। माई पडी हेरी याडीरी बाज। वा, वा। बाजे परती चला लेगी मोदाए। कमी छेनी पिसा गना गोदारा। वाटे परती ले जावाचा मोदाए। कमी छेनी पिसा गना गोदारा। चारी वाडी भावकीर फौज। हाव। गण गोत सोयरा धायरा बेटेच। हा, बेटेच। ओर माईती मोत चुकी काय? हा, कोनी। ओर माईती मोत चुकी काय? कोनी। मोत चुकेवाळ छेनी। छेनी, छेनी। मोत चुकेनी। चुकेवाळ छेनी। हा। जजा काय आपण लकोलू काय? हा। तारीख केरी? चुकेनी। चुकेनी बाबू। हाव। चुकेनी। हा। राजा रंक फकीर गेले। हाव। बाप मसनात कच। वा। काय? बाप मसनात। आपण सुद्धा राजा रंक फकीर डगर गे। हाव। रावळेन काई कम र काई रे काई? कमी र काई महाराज? रावळेन कम र? कम र काई? मग रावळेन काई, काई र रावळे कन? काई र? सोने ती सोनो र। हाव। चांदी ती चांदी र। हा। तांबे ती तांबो, पितांबर ती पितांबर र। हाव। पण मोत कत री? हा। राम प्रभुर हातेर माई एक दन मरणू लागो। हा, मरणू लागो। पण निमत केर? केर? निमत? देवेर। राम प्रभुर निमत। हाव। पण ओर मोत? चुकी कोनी। चुकी कोनी। हा। तम हमेन काई चुकेवाळ छ? वा। तम हमेन काई चुकेवाळ छ? हा। चुकेनी ना? चुकेनी। एक दन जाणू लागच। हाव। करण कच, वाट परती ले जावाचा मोठा। कमी जेरी बी जागाना गोदाळा। घरे माईती ले जावाचा मोठा। कमी जेरी बी जागाना गोदाळा। ए, खूप बॅलन्स घालला ओना। वा, वा, वा। कामी आईनी रे ऊ बॅलन्स ना। वा, वा। हो। जिओ काई एखादी बॅलन्स? हा, हा। जिओर बॅलन्स काई? छेनी। मार दिने रिचार्ज तो मोबाईलेम आवगो। हा, छ काई? छेनी। हा। 84 योनी कोटी लक्षाचा फेरा. वा। मग लागे वारा मानवाचा. मानवाचा. हाव। कतरा वेला करणा आहे जीवन। कतरा वेला करणा। कतरा वनवासेती आयच। हाव। ई जीवन काई बार बार मळेवाळो कोनी। हा, हा। नाशिवंत ध्येय। जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान. काळ सावधान कस। हा, तू स्टेजेप चढी आव जल्दी। साधू संत केच रे। हाव। म कोनी केरो। कोनी काई केरो। मार खिसे माईर वात नव। नव, मार खिसे माईती काढन कोनी केरो। हाव। पण साधू संत केगे। हा। साधू संत केगे। केगे। करण आपण केरे छा। हाव। करण कच, वाट परती ले जावाचा मोठा। कमी जेरी बी जागाना गोदाळा। घरे माईती ले जावाचा मोठा। कमी जेरी बी जागाना गोदाळा। मिठो बोलन डगर जाणू मनक्या। हा। मिठो बोलन जाणू। जाणू। हा। मनक्यार काईतरी लार नाम रच या, काई आचो। अब हमारी याडी कच कना मना। हा। या डोकरी भारी आछेती ये। हा। वन भगवान मन मरण आव जायर पण डोकरीन ना आयर। हा, कच। हा। हाव नी? हा। बाई, आई बाई यूं कच। हा, कच। या, एखादी वर बोडी जरी वेळू तो। हा। वर बोडी। हा। बोडी। अब या तेर डोकरी कोनी करो बना ये याडी। हा, हा। हमार सामुरी डोकरी, हमार सामुरी बाई कची। हा। हा, तमेन कोनी करो या, तम गच्च बेसो समाधान। हा। तमेन काईच कोनी केरो। हमार सामुर बाई। या मार सासून न मरण आयर रे, म खसको डगर घेऊन तो परतो खातो, पण मार सासून न जाय रे। हाव। अन सासू मर जाणो केन तो रातन दाड नवस। नवस रच। सासू मर जाणो केन। हा। हैं? हाव। सासू, अब वरती, आज सीमा तो कोई छेनी बोडी याडी। छेनी। सीमा नामेर कोई छेनी? हा, हा। हा, नी तो रीस आवसा। फुफा, फुफी, हा। म सीमा इचू सीमा। हा, मारी हातेर एक कोळ खालक। जना काई डोकरी खादी। हा, जना कोनी खराय। जना खरायन कोनी है। हा। जना खरायन कोनी। कोनी है। हा। अन जना काई वर मुंडेम पाणी खाल रे, मामी हो। हा, मार हातेर फुफी, मार हातेर एक कोळ खाल। सीमा एक कोळ खाल नी बदाम लाईच। देख। अब खाय काई बदाम? अब कमेती खाओ। अब खाय? मोठ बोडी आहे। मोठ बोडी आहे। हा, फुफी। फुफी। हा, म आईचू। म आईचू म। वळखेची म्हणा। वळखेची का? आप कते ती वळख? बाजेप ढळक। मर वळखरीची का? आप कु वळख? तार मोठे बेटार छू मोठे। आप वळखेनी। अब वळखी एक। हा, हा। जना वळखरी ती जना वर कोनी किदी। तर। अन आब कती ती वळखली आहे। हा बा। अब वळखली आहे काय? हा, हा। कोनी? हाव। अब वळखेनी? हा। जना वर संपगो। वा। जना खाव जना खरा नाकणो। हाव। जना पीव जना परा परा नाकणो। हाव। वरा माहीच नाम रे जावच। हा, वोनच कच सेवा। वोन कच सेवा। हाव। याडी बापेर सेवा। हा। वोन कच। हा। काशी तीर्थ यात्रा जायेर गरज छेनी। हा, याडीर दीपक, बापेर दीपक, चार धाम घरेम छ। चार धाम घरेर माईच। हाव। एर सेवा करलो हो। करो। एर पेक्षा देव कती मोटो छेनी, मोटो। छेनी। याडी बापे बिना देव कती छेनी। छेनी रा। हाव। करण एर माई जीवनेर माई आछो रे जाणो, आछे। रे जाणो। नी तो आबेरी बाई गीत बोलच हमारी आबेरी। हा। बाई गीत बोलच आबेरी। काय? आंगाड्यारी बाई बी गीत बोलते ती। हा। आंगाड्यारी बाई गीत बोल। गीत बोल। हा। उंदरो गीत कसो? कसो? अन आबेरो गीत कसो? कसो? या आबेरो गीत कसो? हा। मार भोजाई जको काई किदी। हा। मार भाईर छोरीरो वाया रे। वाया रे। मार भाईर छोरीरो। वाया। वाया ठरगो साहेब। हाव। वाया ठरगो। हा। अन वराड आयो। आयो। वराड आयो। हा। अन वराड सोबत समदी बी आय। समदी आय। समदी आय। समदण आई। समदण आई। हा। अन समदण्यान गीत काई बोली? काई? काई गीत बोली? काई बोली? आंगड्यार बाई डोकरी आज एक बोलती ती, अन आबेर डोकरीरो बोलणू, आबेर मारी याडीरो। आंगड्यार याडी शेरावा बद गीदेमा। आंगेर याडी शेराई गीदेर माई। हा। अन आबेर याडी गीत कसो बोली बापू? कसो बोली? काई बोली हो? हा। बाई समदळेरो दोष जाय शिकवाळो कोर बाई। बोल, बोल। समदळेरो दोष जाय शिकवाळो कोर। बाई समदळेरो दोष जाय शिकवाळो कोर बाई। ए समदळेरो दोष जाय शिकवाळो कोर। समदळ कादी काई शिकू तो ती बोलो काई कोर समदळ। वा वा। एखादी काई शिकू तो ती बोलो काई कोर। समदळ कादी काई शिकू यो या बोलो काई कोर समदळ। शाबास। एखादी काई शिकू समदळ बोलो काई कोर। हो, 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 हो। ये आबेर गीत। ये आबेर गीत। व्हाळ, व्हाळ बदलगी व्हाळ। हा। हवा बदलगी। हा। ये गीत आबेर। अन जुने। आंगाड्यार गीत जुनेर। हा। आंगाड्यार गीत याडी बोली मारी। हावे। आंगाड्यार बायलेक एखादी जर माहेरेन आवती वेळेस गीत बोली। हा। माहेरेन जायेर छ करताई जन केन गीत बोली। हावे। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। वा वा। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। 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 ए हो ना। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। आहा। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। वीरा तीन घरा मेरी नातली छ। बोल, बोल। वीरा तीन घरा मेरी नातली छ। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। शाबास। वीरा काळो उन्हाळो रे तावडो छ। वीरा घालू का मातर सासरो छ। बोल, बोल। वीरा घालू का मातर मारो सासरो छ। विराजस घरा मेरी चैन छ। वा वा। विराजस घरा मेरी चैन छ। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। अरे भाई। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। वीरा घालू गमत रे सासरो छ। वा वा। वीरा घालू गमत रे सासरो छ। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। आहा। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। बाई घाले ना आजो तारो मायरो छ। वा वा। बाई घाले ना आजो तारो मायरो छ। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। अरे भाई। वीरा काळो उन्हाळो हे तावाडो छ। हो, हो, हो। ये आंगाड्यार बैर गीत। गीत। करतानी केर, मारी याडी रोती रोती ओर काकीर तर्फेती। वा। देखो कवडी मया छ। हा। आज याडीन देखेनी। हा। एक एक बेटी याडी प्रिया मया करेनी, वो जर काकी प्रिया मया करतानी जर आवडा जर स्टेजे प आतानी जर रोती हणो। वा। एक पहिली बाई दिटो। हा। वा। बाबो। हा। ओ मारी याडी सामती, काई नाम बाई? मीराबाई चंद्रकांत राठोड। ओ मारी याडी सामती 101 रुपया पारितोषिक है। और साथों साथ हमार बळीराम शिवाजी मानिक चव्हाण काय? शिवाजी मानिक चव्हाण, वो हमार बापू सामती 101 रुपया पारितोषिक है। और साथों साथ, और साथों साथ आई जको पारितोषिक नितिन बाबूराव जाधव, नितिन बाबू जाधव चिंचोली, ओर सामती 21 रुपया, सुभाष सीताराम राठोड। ई काय छ? रेणुका नगर काय? हा, ओर सामती 51 रुपया, कृष्णा संतराम चव्हाण, ओर सामती 51 रुपया, सुभाष शिवानंद चव्हाण, ओर सामती 51 रुपया, रावसाहेब सुदाम चव्हाण, ओर TPS, TPS, उंदुर सामती 21 रुपया आणि अंतराम खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, बळीराम खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, तुकाराम खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, विश्वनाथ खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, राजेश खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, सोमनाथ खेमाजी चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, विराज, विराज छ का विजय? हा, विजय छ नी? वन काई कर मेले, एक सुदो के देखो ती। विजय रावसाहेब चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, अजय रावसाहेब चव्हाण, उंदुर सामती 11 रुपया, काना विजय कुमार चव्हाण, उंदुर सामती 51 रुपया, विजय, अभी काई छ बा? काई छ? भाऊसाहेब राठोड, उंदुर सामती 11 रुपया आणि रवी लक्ष्मण पवार, उंदुर सामती 11 रुपया पारितोषिक आहे। वो एक हात दिने याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटीबद्दल धन्यवाद। करतानी केन मार प्यारे भाईयो, बोलता बोलता शब्देरो शब्द वेगे हणू। आजी मार बेटीचे मंडळी चरणे प्रिया नतमस्तक मेलतो हुयो। आजी वेळे काळेर बंधन छ, आजी काई हमार हरिभक्त पारायण आमेले छ, वो सुद्धा आछे प्रकारेती अमृतवाणी समजायवाळ छ। उंदुर सुद्धा सांभळेर कोशिश करो बाबो। करतानी केन मा अतराज बोलतो हुयो, मार भजनेन आता थोडसे वेळा विराम करेवाळ छू। पंढरीरो पांडुरंग। पंढरी।